जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा म प्रदेश के खबर के बात करबो। छत्तीसगढ़ सरकार के द्वारा चलाए जावत महती योजना नरवा, गरुवा, घुरुवा, बारी योजना के तहत रोका छेका अभियान अउ गोधन न्याय योजना के संगे संग गौठान निर्माण जइसे योजना के पोल खुलत नजर आवत हे। नगरीय क्षेत्र म बनाए गए कांजी हाउस अउ गौठान म रखे गरुवा मन के हालत बद से बदतर होवत नजर आवत हे। देखव ये रिपोर्ट। बलौदाबाजार जिला के नगर पंचायत भटगांव, जिहां पंचायत के तरफ ले लगभग 3.5 लाख रुपया के लागत ले अस्थायी गौठान अउ कांजी हाउस के निर्माण करे गए हे, जिहां पूरा नगर म घूमत नजर अवइया गाय गरुवा मन ल इहां राखे जा सकय, जेकर से किसान मन के फसल ल नुकसान झन पहुंचय। फेर इहां तो कुछ अउ देखे ल मिलत हे। इहां न तो चारा के व्यवस्था हे, न ही पानी के। पानी के नाम म सिर्फ एक नल लगा दिए गए हे। अब अइसे म गाय गरुवा मन पानी कइसे पीही? आप मन विजुअल के माध्यम से देख सकत हव, गरुवा मन बर बइठे तक के व्यवस्था नइ करे गए हे। सब्बो गरुवा मन भरे कीचड़ दलदल के बीच म खड़े हे, जेकर से ये पशु मन के बीमार होए के भी संभावना बने हुए हे। जबकि जिला अधिकारी द्वारा नगरीय निकाय म रोका छेका अभियान ल सुचारू रूप से संचालन करे बर निर्देश दिए गए हे, बावजूद एकर नगर पंचायत भटगांव म ये अभियान के खस्ता हालत देखे ल मिलत हे। अभी हम ही लोग हैं और मतलब नगर पंचायत से हम लोग को मतलब रखा गया है, मतलब यहाँ मतलब देख रेख के लिए। अच्छा। हाँ, चारा पानी खिलाने के लिए सब। अभी जैसा कि यहाँ जो अस्थायी गौठान बनाया गया है, यहाँ पर देखा जा रहा है कि मवेशी यहाँ बहुत सारी पड़ी हुई है ना। हाँ। इन लोगों के लिए किस प्रकार से चारा पानी की व्यवस्था किया गया है? चारा मतलब बगल वाला मतलब रूम पे रखा है, तीनों रूम पे, और ला ला के वहाँ से हम लोग मतलब देते हैं, मतलब खिलाते हैं। अच्छा, अभी यहाँ जो पानी की व्यवस्था है, वो किस तरह की व्यवस्था रखी गई है? पाइप मतलब लग गया है, मतलब पानी आता है इसमें, उसमें से फिर मतलब पिलाते हैं, मतलब भर के। अब उसमें वो बनेगा पिलाने के लिए। अच्छा, अभी फिलहाल पानी पीने के लिए फिर गैया कैसे करता है? अभी तो फिर टंकी उंकी छोटा छोटा गड्ढा नहीं बना है, तो फिलहाल कैसे पीते होंगे अभी? डब्बा पर जुगाड़ करते हैं, उसमें मतलब पिला देते हैं, मतलब भर के। अभी मतलब अब उसका मतलब जुगाड़ मतलब बनेगा सब। यहाँ आपके सामने में हम लोग देख रहे हैं कुछ गाय जो है कीचड़ के बीच में फंसा हुआ है, ये टहल रहा है। ये नज़ारा कब से है यहाँ? अब यहाँ कीचड़ तो भैया अब मतलब जो गाय गोरू और आ गए हैं, चल रहे हैं, तब तो कीचड़ हो रहा है। जब हमर न्यूज़ 36 के रिपोर्टर संदीप पटेल ह गौठान म रखे गाय गरुवा मन के जायजा ले बर पहुंचिस, त ये अस्थायी गौठान म रखे गए पशु मन के हालत बद ले बदतर देखे बर मिलिस। उहां न तो चारा के व्यवस्था करे गए हे, न ही पानी के। पानी के नाम म सिर्फ एक नल लगा दिए गए हे, लेकिन पिए बर कोई टंकी या गड्ढा नइ बनाए गए हे। कीचड़ के बीच फंसे ये पशु मन के हालत देख के अंदाजा लगा सकत ह के इहां रहइया गाय गरुवा मन के खान पान के व्यवस्था कोन तरह ले होवत होही। गाय मन बर न ही बइठे के व्यवस्था करे गए हे, न ही कोनो प्रकार के छावनी के। अइसे म भारी बारिश के बीच बेजुबान जानवर मन लगातार होवत बारिश म भीगे बर मजबूर हे। अइसे म इहां रहे वाला गाय गरुवा मन बीमार भी पड़ सकत हे अउ चारा पानी नइ मिले अउ कीचड़ म खड़े रहे ले अकाल मौत भी हो सकत हे। एमा हिंदू महासभा के प्रदेश अध्यक्ष हितेश तिवारी के कहना हे कि सरकार ल जल्द से जल्द ए विषय ल संज्ञान म लेके उचित प्रबंध करना चाही। रायगढ़ जो छत्तीसगढ़ के अंतर्गत आवत हे, मैं आप मन ल बता देना चाहत हव कि सरकार रोका छेका जेन अभियान चलाए हे, तेन मैं माननीय भूपेश बघेल जी ला धन्यवाद सर्वप्रथम अदा करत हव। परंतु क्या रोका छेका जेन चला दिस हे भूपेश बघेल जी, तो मैं एहू मांग करत हव, अभी बिलाईगढ़ के स्थिति म हुआं कांजी हाउस म सब ला भर दे हे, उकर गाय जेन हमर गऊ माता हे, ओकर खाए बर चारा नइ हे। तो एहू सोचे ल पड़ही भूपेश बघेल जी ला। मैं हाथ जोड़ के करबद्ध निवेदन करत हव, हिंदू महासभा के तरफ से मोर मांग हे कि माननीय भूपेश बघेल जी ओकर तत्काल निदान करय, या तो रोका छेका। माननीय भूपेश बघेल जी ला भी मालूम नहीं है, अधिकारी कर्मचारी भ्रष्ट हे, अधिकारी कर्मचारी तत्काल संज्ञान लेवय, मोर गऊ माता मोर लक्ष्मी हे, ओला खाना खिलावय। उहें, जब हमर टीम ये गाय गरुवा मन के देख रेख करे वाला चौकीदार अउ नगर पंचायत के सब इंजीनियर ले बात करिस, त ओ मन के द्वारा का कुछ जवाब दिए गइस, देखव। तो आज ही आए हैं, जो कोटवार है यहाँ के, कोटवार सॉरी, जो चरवाहा है, वो आज ही डाले हैं इनको। अच्छा, गायों की जो व्यवस्था है यहाँ पर, उनकी देख रेख और उनकी चारा पानी, तो वो किस तरह का व्यवस्था रखा गया है? सर, एक्चुअल में गौठान सैंक्शन नहीं है, जैसे मैंने पूर्व में बताया था कि गौठान की सैंक्शन नहीं है। जो पहले भी गौठान, उसमें क्या बोलते हैं, अपना कांजी हाउस मरम्मत का जो मद था, उससे छेका कम किया गया है और चारे की भी व्यवस्था की गई, सूखा पैरा, क्योंकि यहाँ शेड नहीं बन पाया है वर्तमान में, और उसकी कार्रवाई एक आध दो दिन में शुरू हो जाएगी, निर्माण कार्य। तो फिर कोटना और शेड और यहाँ तात्कालिक पैरा भी रखा, क्यों नहीं जीवित रह पाएंगे सर? ऐसा तो नहीं कि तात्कालिक मर जाए, वैसे कीचड़ नहीं है ज़्यादा, क्योंकि बारिश हुई है, बारिश में तो खेतों में कीचड़ होते ही है। पानी की व्यवस्था कैसे है यहाँ पर? पानी की व्यवस्था गड्ढे नहीं है अभी पीने के लिए, फिर कैसे करते हैं? गड्ढे करा देंगे, अभी फिलहाल नल की व्यवस्था की गई है। राष्ट्रीय गौ सेवक संघ बिलाईगढ़ ब्लॉक अध्यक्ष अभिषेक राजपूत ह बताइस के ये गरुवा मन ल देख के लागत हे के ये गरुवा मन ल चारा पानी नइ दिए गए हे। संगे संग अभी लगातार बारिश भी होवत हे, अइसे म कोनो प्रकार के छावनी या फिर बइठे के व्यवस्था नइ होए ले कीचड़ म खड़े-खड़े ये गाय गरुवा मन के अकाल मौत होए के आशंका हे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं संदीप पटेल। आज हमर न्यूज़ 36 चैनल के माध्यम से आप मन ल दिखाबो कि छत्तीसगढ़ सरकार जो महती योजना है, रोका छेका अभियान, नरवा, गरुवा, घुरवा, बारी जो अभियान है, एकर तहत जो है अभी फिलहाल जो अभी चलत है हमर रोका छेका अभियान, एकर तहत जो बनाए गए है हर गांव, हर पंचायत में जो है गौठान जो बनाए गए है। आज वही गौठान जो है हमर नगर पंचायत भटगांव के देखबो, अउ वहाँ ये देखबो कि नगर पंचायत भटगांव के जो गौठान है ओकर का हालत है, कौन प्रकार के वहाँ व्यवस्था करे गए है, अउ संगे संग ये भी देखबो कि वहाँ जो अभी फिलहाल मवेशी जो रखे गए हैं, वो मवेशी मन बर कौन प्रकार जो चारा पानी की व्यवस्था करे गए हैं। अभी यहाँ पर लेके चलता हूँ जो है यहाँ नगर भटगांव के जो गौठान है, यहाँ पर मैं दिखा सकता हूँ कैमरा के माध्यम से यहाँ के जो गौठान है वो कौन प्रकार से यहाँ की दुर्गति ये अपन देखे मिलत है। यहाँ देख सकत हो आप मन, ये जो गाय भैंस जो है, यहाँ जो गरवा भी देखे मिलत है, ये मन पूरा दलदल में फंसे हुए है। संगे संग यहाँ ना तो पानी की व्यवस्था है, ना ही चारा की व्यवस्था है। यहाँ सिर्फ 3.5 लाख के लागत से जो है यहाँ सिर्फ छेका बस कर दिए गए हैं, लेकिन न तो यहाँ पानी की व्यवस्था करे गए है, न ही चारा की व्यवस्था करे गए है। अब ऐसे में आप अंदाजा लगा सकत हो कि अगर ये तरह से दलदल में गरवा मन ह फंसे रही तो उनके का हाल होही। संगे संग ये मन चारा भी नहीं मिल पाते, तो ऐसे में का हाल होही, ये चीज़ का आप अंदाजा लगा सकत हो। अभी छत्तीसगढ़ शासन लगातार प्रयास करत है कि जितना भी घुमंतू पशु है, जितना भी मवेशी रोड में घूमत नजर आते, ये सब के सुरक्षित रहे, ये सबो गरवा मन ला सुरक्षित रखे बर जो है हर पंचायत में जो है गौठान बनाए जावत है, जेकर से ये गरवा मन ला वहाँ रखे जा सके। अतना ही नहीं, सरकार की योजना ये भी है कि गोधन न्याय योजना के तहत जो है जितना भी गाय जो घूमत रहिथे वो सबो ला गौठान में रखना है। ओकर बाद ओकर जो गोबर है ओला प्रति किलो के हिसाब, 2 रुपये किलो के हिसाब से जो है ओला खरीदारी भी करना है, जेकर बाद ओला कंपोस्ट खाद बना करके 10 रुपया में बेचे जाना है। मतलब ये तरह से जो है जतका गाय भैंस हेवे, ये मतलब सुरक्षित रखे बर जो सरकार है, हमर छत्तीसगढ़ सरकार, वो अनेक प्रकार के योजना चलावत है। लेकिन जमीनी स्तर में अगर देखा जाए तो सरकार की जो योजना है, ओमा बिल्कुल पानी फेरत नजर आवत है। यहाँ कोनो प्रकार के जो है गौठान में व्यवस्था नहीं देखे जावत है। अभी एकर संबंध में बात करबो, हमर जो पशु सुरक्षा है, ओमन से अपन बात करबो और जानबो कि का कुछ ओमन के कहना है और जो हमर नगर भटगांव में जो गौठान बनाए गए है, ओला लेकर के ओमन के का कुछ कहना है। का नाम है आप मन के? अभिषेक राजपूत नाम है मोर, और मैं राष्ट्रीय गौवंश सेवक संघ के बिलाईगढ़ ब्लॉक के अध्यक्ष भी हरव। अच्छा, अभी जैसे कि नगर पंचायत भटगांव के जो गौठान है, यहाँ हमन पहुँचे हुए हैं और यहाँ हमन देखत हन कि ना तो गाय भैंस बर कोई पानी की व्यवस्था करे गए है, न ही चारा की व्यवस्था करे गए है। एला लेकर का कहना चाहत हव? स्पष्ट तौर पर देखे जा सकत हे तो तार के एक ठन घेरा भर कर दे हवय, बाकी सब गाय मन हवय, न पानी के नाम में एक ठन नल लगा दे हे, न टंकी बनाए हे, न चारा ढके बर बनाए हे, गिल्ला चारा खावय नहीं गरवा मन। अइसने चिखला कांदो में पर रही त तो मरे के चालू होही, एक ठा करके तो बीमारी में सब अइसने मर जही। त रखे के मतलबेच काय होइस त फिर? न शेड हे, न कुछ हे, पानी में भीगत हे पूरा गाय हे। अउ चारा के नाम में तो जीरो हे, कुछ नहीं। अभी अगर ये तरह से जो है यहाँ की स्थिति बने रही, और जैसे कि यहाँ ये भी देखे जाते हैं कि सिर्फ छेक दिए गए हैं, छेका लगा दिए गए हैं, बस, बस। और बाहर से गेट ला लॉक कर दिया गया है ना भाई? बस। तो एमा तो जो है गाय भैंस मन बाहर निकल नहीं सकते। निकल नहीं और सकते। चारा पानी मिल भी नहीं पाए। मिल भी नहीं तो पाए। ऐसे में फिर ये जो गाय गरवा हवे, एमन के का हाल होही? ये मन एक एक करके मर जही, या तो फिर बाड़ा ला तोड़ के भागही या सबके खेत में। बस यही चीज होही दू में से। जैसे कि हमन जानत हन कि आप मन पशु रक्षा समिति के संगठन चलात हव, जी, जी। तो एकर तहत जो है आप मन ये गाय भैंस बर जो सुरक्षा बर जो कोनो प्रकार के कोई कहीं पर शिकायत आवेदन वगैरह कुछ दिया रहा? एकर से पहली जो हमन के पूर्व कलेक्टर से कार्तिकेय गोयल साहब, ओकर करना शिकायत के माध्यम से उनला अवगत भी कराए गे रिहिसे कि भटगांव में गौठान में बहुत सारा गड़बड़ी पाए गए है, जेकर अभी तक जांच तो नहीं होए है। तो जैसे कि यहाँ पशु सुरक्षा समिति जो हवे, वहाँ जो अभिषेक भाई जो है, वो बतात हे कि यहाँ जो है, ओमन के द्वारा यहाँ जो गौठान के दुर्गति ल देखते हुए जो है, कलेक्टर साहब के पास जो है, आवेदन दिए जा चुके हैं कि यहाँ जांच किए जाए और समुचित ढंग से जो है, जो गौठान है, ओला संचालित करे जाए। लेकिन यहाँ जमीनी स्तर में अगर देखा जाए तो यहाँ स्थिति बहुत ही ज़्यादा गंभीर है। जब नगर पंचायत अधिकारी ला दूरभाष के जरिए बात करे गइस, त ओकर द्वारा बताए गइस के गौठान निर्माण के स्वीकृति होए हे, फेर अभी नइ बने हे। फिलहाल अस्थायी कांजी हाउस बनाए गए हे, जिहां मौजूद गाय गरुआ मन बर चारा पानी के व्यवस्था करे गए हे, जबकि नगर पंचायत उपाध्यक्ष बताइस के अभी वो गौठान म गाय गरुआ नइ हे अउ चारा पहिली ले रख दिए गए हे। अइसे म अब काकर बात म कतका सच्चाई हे, ये देखे वाला बात होही। सबसे बड़े सवाल ए हे कि आखिर जिम्मेदार अधिकारी मन के नजर ले चूक कइसे जाथे या फिर देख के भी नजरअंदाज करे जाथे, जेकर ले नगर म ये तरह के नजारा देखे ल मिलत हे। अइसे म अब देखे वाला बात होही कि आखिर कब तक इहां रहे वाला गाय गरुआ मन ल चारा पानी अउ रहे बसे के समुचित व्यवस्था करे जाही। बिलाईगढ़ ले संदीप पटेल के रिपोर्ट।